बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इन्फो टीवी में खुश आमदीद। आज 13 सितंबर 2025 रोज़ हफ्ता सऊदी अरब की शाम तक की अहम तरीन खबरों के साथ मैं हूँ वसीम। अगर आप भी सऊदी अरब की खबरें बर वक्त हासिल करना चाहते हैं तो इन्फो टीवी को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर लें। आज के न्यूज़ बुलेटिन को मुकम्मल देखिएगा। शुरू करते हैं पहली खबर के साथ। सऊदी एयरलाइन ने मुसलसल 5वीं बार वर्ल्ड क्लास एयरलाइन का टाइटल जीत लिया। सऊदी एयरलाइन अल सऊदिया ने मुसलसल 5वीं बार एपेक्स वर्ल्ड क्लास एयरलाइंस 2026 का अवार्ड हासिल कर लिया। आज न्यूज़ के मुताबिक यह एजाज़ उसे मुसाफिरों के फ़ज़ाई तजर्बात की आलमी तंजीम एपेक्स की जानब से दिया गया। सऊदी एयरलाइन को यह एजाज़ एक बावकार तकरीब के दौरान दिया गया जिसमें दुनिया भर के नुमाया एयरलाइंस जो है उन्होंने शिरकत की। सऊदी एयरलाइन की जानब से जो है ये कामयाबी इदारे को नई हिकमत अमली और मुसाफिरों को सफ़र और आरामदेह और महफूज यादगार बनाने की कोशिशों को करार दिया जा रहा है। इसके साथ ही सऊदी एयरलाइन ने मुसलसल दूसरे साल भी मेहमानों के तजर्बे में बेहतरीन खिदमात का खुसूसी अवार्ड भी अपने नाम किया। अवार्ड की बुनियाद पेशावराना जजों के पैनल की जानब से मुकर्रर करदा सख्त मेयार, फ़ज़ाई सलामती, जदीद सहूलियात, आरामदेह सफ़र, पायदारी और मुसाफिरों की आरा पर रखी गई है। सऊदी एयरलाइंस में गेस्ट एक्सपीरियंस के सरबराह रोशन दमतरफ ने कहा कि यह अवार्ड सऊदी एयरलाइंस के मुलाजमीन की मेहनत, पेशावराना महारत और सऊदी मेहमान नवाजी की अक्कासी करते हैं। उन्होंने कहा एयरलाइन आइंदा चंद सालों में 116 नए तैयारे अपने बेड़े में शामिल करेगी। नए तैयारों में कुशादा सीटें होंगी, जदीद इंटरटेनमेंट सिस्टम होगा, तेज़ रफ्तार इंटरनेट और लाइव स्ट्रीम की सहूलियात भी शामिल होंगी। हलाल हमर की मस्जिद हरम के कारकुनों को फ़र्स्ट एड की तरबियत। सऊदी हलाल हमर ने मस्जिद हरम के कारकुनों को इब्तदाई तिबी इमदाद की तरबियत देने के लिए तालीमी वर्कशॉप का एहतमाम किया। सऊदी खबर एजेंसी एसपी के मुताबिक फ़र्स्ट एड ट्रेनिंग प्रोग्राम के तहत रीजनल हलाल हमर की टीमों ने मस्जिद हरम के कारकुनों को एमरजेंसी सिचुएशन से निपटने की तरबियत दी, जिससे 3860 अफराद मुस्तफ़ीद हुए। हलाल हमर के ट्रेनिंग कोर्सेज़ में कारकुनों को हंगामी हालात में पेश आने वाले जो तिबी इमदाद की फ्राहमी जो है वो देना, जिनमें बेहोश होना, सांस लेने में रुकावट, खून बहना, मामूली ज़ख्मी होने वालों को तिबी इमदाद फ्राहम करने के बारे में अमली तौर पर भी बताया गया। दिल के अमराज से मुतल्लिक हालात से निपटने के लिए इलेक्ट्रिक शॉक्स और इसके अलावा EAD सिस्टम पर भी अहलकारों को तरबियत दी गई है। मक्का मुकरमा नौमलूद के दिल का नाजुक ऑपरेशन कामयाब हो गया। मक्का मुकरमा के उम्मुल कुरा मरकज़ में इमराज़ इत्तफ़ाल की टीम ने नौमलूद के दिल की ओपन हार्ट सर्जरी कामयाबी से मुकम्मल कर ली। बच्चे की उम्र 10 दिन और वज़न 3.5 किलोग्राम था। सऊदी खबर एजेंसी एसपी के मुताबिक मक्का मुकरमा के इमराज़ इत्तफ़ाल हॉस्पिटल में एक 10 दिन के नौमलूद को लाया गया जिसकी सांस लेने की शदीद उसको तकलीफ़ हो रही थी। डॉक्टरों ने फौरी तौर पर नौमलूद को मसनूई तनफ़ुस पर लगाया, उसका अल्ट्रासाउंड किया जिससे पता चला कि उसके दिल की शरियानें पैदाइशी तौर पर तंग हैं, जिसकी वजह से बच्चे को मुनासिब मिक़दार में ऑक्सीजन की फराहमी नहीं हो रही। डॉक्टरों ने फौरी तौर पर बच्चे का ऑपरेशन करने का फैसला किया, जिसके लिए तमाम मेडिकल चेकअप करने के बाद ऑपरेशन किया गया। ऑपरेशन जो है इंतहाई पेचीदा और नाजुक था लेकिन कामयाब रहा, जिसमें 4 घंटे से ज़्यादा वक्त लगा। ऑपरेशन इसलिए भी हसास और नाजुक था कि बच्चा सिर्फ 10 दिन का था, उसके लिए दिल की शरियानें बहुत नाजुक और छोटी थी। ताहम ऑपरेशन की कामयाबी के बाद बच्चे की हालत बेहतर होना शुरू हो गई है और उसे ऑक्सीजन की फराहमी 90% तक बहाल हो चुकी है। रियाद पुलिस ने फ्रॉड और रकम बैरून मुल्क मुंतकिल करने के लिए जाली प्लेटफॉर्म बनाने वाले 3 गैर मुल्कियों को गिरफ्तार कर लिया। रियाद पुलिस के क्रिमिनल इन्वेस्टिगेशन डिपार्टमेंट ने मुजरमाना सरगर्मियों में मुलव्विस 3 शामी तारकीन वतन को गिरफ्तार किया है और जिनमें जो है सऊदी अरब से बाहर चलाए जाने वाले जाली ऑनलाइन प्लेटफॉर्म्स की जो है वो तख्लीक शामिल है और जो मुख्तलिफ सर्विस फ्राहम करने का दावा करके सार्फिन को धोखा देते थे। पब्लिक सिक्योरिटी ने वजाहत की है कि उन प्लेटफॉर्म्स को उन गाड़ियों को फ़रोख्त करने के लिए इस्तेमाल किया जो उनके पास थी भी नहीं, उनकी असल कीमत से कम कीमत पर जाली मकासद के लिए वर्क वीज़ा हासिल करने और गैर कानूनी तौर पर हासिल करता रकम बैरून मुल्क भेजने और उनको जो है वो गिरफ्तार किया गया। उनके खिलाफ कानूनी कार्रवाई भी कर ली गई है और उन्हें मज़ीद तहकीकात के लिए पब्लिक प्रोसिक्यूशन की तहवील में दे दिया गया। दूसरी तरफ रियाद पुलिस ने वादे किया कि एक वायरल वीडियो के हवाले से जिसमें दिखाया गया कि एक शख्स पर कई दूसरे लोग मिलकर हमला करते हैं, उसे ज़बरदस्ती गाड़ी में बिठाने की कोशिश करते हैं। वाक़ई की फौरी तौर पर तहकीकात कर ली गई हैं और तमाम ज़रूरी कार्रवाई मुकम्मल कर ली गई है। दमाम के एयरपोर्ट को, जो दमाम का किंग फहद इंटरनेशनल एयरपोर्ट है, उसको लेवल 4 कस्टमर एक्रेडिटेशन सर्टिफिकेट मिल गया।
سعودی عرب میں تمام ہوائی اڈوں نے جو ہے ایئرپورٹ کونسل جو انٹرنیشنل کونسل ہے اسے کسٹمر ایگریشن سرٹیفکیٹ حاصل کیا، جس میں کنگ فہد ایئرپورٹ کی کسٹمر ایکسپیرینس جو لیول 4 ہے اس کی کامیابی کو ظاہر کیا گیا۔ سرٹیفکیٹ دمام ایئرپورٹ کے سی ای او انجینئر کی جانب سے وصول کیا گیا۔ پروجیکٹ کے جو ڈائریکٹر جنرل جلال کریان اور جو چین کے شہر گوانگژو میں کونسل کے زیر اہتمام یہ جو ہے نمائش منعقد ہوئی تھی۔ عمرے پر آ کر رک گیا، واپسی کیسے ہوگی؟ ذاکر عزیز کا سوال ہے جس کا حروف لگا ہو، کیا وہ اپنا ٹکٹ لے اور چلا جائے یا واپس عمرے یا وزٹ پر آ سکتا ہے؟ حروف کا مقصد ہوتا ہے غیر قانونی طور پر اپنے کفیل سے بھاگ کر کام کرنا، جو کہ ایک سنگین جرم مانا جاتا ہے، اور جس کا حروف لگا ہوتا ہے اسے چاہیے کہ وہ اپنے لگے ہوئے الزام کو ختم کروائے، جس کے لیے کونسلیٹ یا سفارت خانے سے مدد لی جا سکتی ہے۔ جہاں تک آپ کے سوال کا تعلق ہے کہ حروف والا ٹکٹ لے کر واپس چلا جائے، یہ اسی وقت ممکن ہوگا جب اس کا خروج نہائی لگے گا۔ ٹکٹ بھی اسی وقت ویلڈ ہوگا جب خروج نہائی لگ سکے گا۔ اگر خروج نہائی نہیں لگا تو ٹکٹ لے کر کس طرح سفر کیا جا سکتا ہے؟ پہلے اپنا خروج لگوائیں، اس کے بعد سفر کا انتظام کریں۔ جہاں تک آپ کے سوال کا دوسرا حصہ ہے کہ حروف والا واپس آ سکتا ہے یا نہیں، تو اس کے لیے ابھی قانون تبدیل ہو چکا ہے۔ سعودی عرب سے کسی بھی صورت میں ڈیپورٹ ہونے والا واپس نہیں آ سکتا ہے، وہ ہمیشہ کے لیے جو ہے فار ایور ڈیپورٹ ہونے کے بعد بلیک لسٹ ہو جاتا ہے۔ ذوالفقار خان نے سوال کیا کہ 11 ماہ پہلے عمرہ پر آیا تھا، اب واپس جانا چاہتا ہوں، اس کا طریقہ کیا ہوگا؟ آپ کا کیم غیر قانونی کیٹیگری میں آتا ہے۔ آپ سب سے پہلے اپنے کیس کی وضاحت کریں کہ آپ جو ہے جس عمرہ کمپنی کے ذریعے سے آئے تھے اس سے رابطہ کریں، وہ آپ کو درست طور پر آگاہ کریں گے۔ اس کے علاوہ آپ کے معاملے میں وزارت حج اور عمرہ کا بھی دخل ہوگا، اس لیے آپ کو وہاں بھی رابطہ کرنا ہوگا۔ وزارت حج اور عمرہ کی جانب سے این او سی کے بعد آپ کا خروج لگے گا، تاہم حتمی معلومات آپ کو وہ عمرہ کمپنی کے ذریعے ہی ملے گی جس کے ذریعے آپ سعودی عرب آئے تھے۔ شیریں زادہ نے سوال کیا کہ خروج نہائی پر جانا چاہتا ہوں مگر کفیل میرا خروج نہیں لگا رہا، میں لیبر آفس جا سکتا ہوں یا نہیں؟ آپ نے یہ نہیں لکھا کہ آپ کو کفیل کے پاس کتنا عرصہ ہو گیا ہے اور آپ خروج نہائی کیوں جانا چاہتے ہیں۔ اگر آپ کا جاب ایگریمنٹ باقی ہے تو اسے پورا کرنا ہوگا، بصورت دیگر آپ کے حقوق میں سے کٹوتی ہوگی۔ جہاں تک آپ نے دریافت کیا کہ لیبر آفس یعنی مکتب العمل میں کیس کرنے سے فائدہ ہوگا، تو یہ بات واضح ہے کہ لیبر آفس اسی مقصد کے لیے بنایا گیا ہے کہ جہاں پر آپ کے معاملات کو حل کیا جاتا ہے، اس کے لیے آپ پہلے کونسلیٹ یا سفارت خانے سے رجوع کریں، جہاں آپ کے کیس کو دیکھ کر وہ آپ کی مدد کریں گے اور لیبر آفس کے ذریعے آپ کو خروج نہائی دلوانے میں آپ کی مدد بھی کی جائے گی۔ تبوک پولیس نے نابالغ کو ہراساں کرنے پر ایک رہائشی کو گرفتار کر لیا۔ تبوک پولیس نے کمیونٹی سیکیورٹی کے جنرل ڈپارٹمنٹ اور انسداد انسانی اسمگلنگ کے محکمے کے ساتھ مل کر ایک افغان باشندے شفیع الحق احسان الحق کو ایک نابالغ کو ہراساں کرنے پر گرفتار کر لیا۔ اس کے خلاف قانونی کارروائی کرتے ہوئے مزید تحقیقات کے لیے پبلک پروسیکیوشن کے حوالے بھی کر دیا گیا۔ یہ تو ہمارا اب تک کا نیوز بلیٹن۔ مزید اور اہم خبروں کے لیے ہمارا شام 12 بجے کا نیوز بلیٹن دیکھ سکتے ہیں۔ اس کے ساتھ ہم آپ سے اجازت چاہیں گے، ویڈیو کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے گا۔ آپ کے قیمتی وقت کا شکریہ، اپنا خیال رکھیے گا۔ السلام علیکم۔